जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। मैडम, आप मन पइसा बताहव, जो एसआईआर फॉर्म के जो तिथि में भी बढ़ोतरी होहे, अउ आप मन के पास जो फॉर्म जमा करना हे, ओकर बारे में थोड़ा बतला देहव। मैं आंगनबाड़ी कार्यकर्ता, जेह बीएलओ पद में बेलादुला केंद्र 1 म हंव, जेमा एसआईआर मतलब मतगणना पत्र हे, ओला घर घर जाके हमन भरे के काम भी करे हन, बांटे के काम भी करे हन, अउ घर जाके मांगे के काम भी करे हन। एकर टाइम भी बढ़ गए हे, लेकिन जे घर घर का फार्म ल दे हन, जे घर तक हमन नइ पहुँचे हन या वह नइ जमा करे पाए हे, वह जाके बीएलओ के पास जमा कर लेवय। यही मोर सूचना हे। बेलादुला में तीन बीएलओ हें, गणेश बाई खुटे हे खरवानी से, नंद कुमारी कुर्रे हें बेलादुला से अउ सुमित्रा चंद्रा हें बेलादुला से। ये तीनों बीएलओ के पास अपन अपन फार्म ल जाके जमा कर लेवय। जे ऐसे बाहर गए हें अपन घर परिवार के, ओकरो भी फार्म ला ओमन भर के जमा कर सकत कब तक डेट में बढ़ोतरी होही मैडम? अभी 11 दिसंबर, जैसे पहले 4 दिसंबर तक रहिस हे, अभी 11 दिसंबर तक बतलाए जात हे।